काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना, बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे, पहिली चपरासी मन खड़े रहय राजा घर, स्वागत करे, "आइए, आइए" कहा। कइसे? "आइए, स्वागत हे।" हाँ, अब नइ खड़े रहय। हाँ, welcome लिख देथे, welcome. Welcome ला हर जगह लिखे के नइ होय। कोनो फंक्शन होथे, कोनो बफर सिस्टम हे, कुछ समय के लिए हे, तेमे welcome लिखे जाथे। आइए, खाइए, बोजिए, भागिए, तमाशा खतम कर। ओ बफर सिस्टम ला का 24 घंटा थोरे राखे रहिबे रे बाबा, खाए के जुवार ले रही तहन खतम कर। त हमन जीवन भर बर घर बनाए हन, हमन रबो, हमर पुत्र रही, हमर नाती पोती रही, तेमे welcome लिख देथन हमन। Welcome, welcome कहाँ लिखे के ओकरो जगह हे। कोनो फंक्शन होथे, कोनो, हे नी, कुछ समय के लिए ओकर आयोजन होय, तेकर welcome. जीवन भर बर बनाए हे, तेमे welcome लिखबे। ओमे भगवान के नाम लिखो, शुभ लाभ लिख, हे नी? मातृ पितृ छाया लिख दे, गुरु कृपा लिख दे, राधा कृष्ण लिख दे, सीताराम लिख दे, तब उहाँ भगवान के निवास होथे। त आजकल घर के आघू म भगवान के नाम नइ लिखे, welcome. एकरे सेती चोट्टा मन चोराथे। ते सुते हस आथे, देखथे, welcome. खुश ना भई, हवा तो स्वागत कराथे कहे। Welcome के मतलब का हे? आओ, आइए, चोराइए, हमन सुते हन कहे। हाँ, तब चोरी होथे ददा, फोकट में नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगत से गुन आथे, संगत से गुन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तुलसीदास ला चोट्टा मन सपेट डारिन। कांसीपुरी में रामलीला होत रहय गा, अउ रामलीला होत रहय त कांसी के गली अभी भी सकरा हे। पहिली सकरा रहिस ते रहिस, अभी भी सकरा, चिपक चिपक गली। ओ विश्वनाथ में जल चढ़ाय ल जाबे त कते कते डहर ले लेगथे, समझ नइ आय। हाँ, अभी जाबे खुल्ला समय में बात अलग हे, लेकिन बोल बम के समय में जाबे त ओ जगह जगह चेक पोस्ट बना दिही अउ चिपक चिपक बुलाकत जाबे ते। कांसी में आज भी चिपच गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रात के तुलसीदास महाराज रामलीला देख के कांसीपुरी में गली म आत रहय, अउ चोरहा मन चार झन भागत रहय गा एती ले, चोट्टा मन रात के काम, अब भागत रहय, अइसे धक्का मारिस तुलसीदास ल गा, तुलसीदास फेंका गे, चारों झन एहू मन फेंका गे। अउ पांच झन गिर गे ओकर, अउ कहे लगे, "कोन रे?" अइसे किहिस ए मन, चोट्टा मन। तुलसीदास कथे, "ए मन जादा हे, हल्ला मत करो न, ओए।" चुपे रहो भइया, कथा बिगड़थे। भले मन नइ बोलत हे गा, लेकिन अइसे देखथे। ओ देखथे ते बड़े जान सराप हे, मैं बता देथंव। कोनो तोला झगरा करे ल थोरे जाही। कइसे? गांव के हो, चाहे आन गांव के हो, चाहे कहांचो के हो, देख देथे तेमे बड़े जान प्रभाव से देखही ते। ए ह यार, अइसे किही ते हे नी, तोला गारी देबे त थोरे समझ में मइनसे आथे। कइसे? भई, काकरो कोनो ल, हाँ, तोर कारण कोनो ल मिस्टेक मत हो। ई मानवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धक्का मारिस, चार झन फेंका गे गा तुलसीदास, अउ चारों झन उठ गे। "कोन रे हमला धक्का मारने वाला? कोन हे ते ह?" अइसे किहिस नी। तुलसीदास कथे, "ए मन चार झन हे, मैं एके झन हंव।" हे नी? ओ दिमाग से काम ले तुलसीदास ह। मैं कहीं कहत हंव, त ए मन चार चार झन हे, कइसे करंव? अउ रात के ए चोट्टा लबरा होही ए मन। "कोन हे ते ह?" तुलसीदास कथे, "तुमन हरो तिसने महूं हरों," कहि दिस गा। तुलसीदास ह, "तुमन हरो तिसने महूं हरों," कहि दिस। भई संत हे ओ। चोट्टा मन कथे, "हमन हरन तिसने यहू हरों," कथे भइया। त अउ हे तोर अउ संगवारी? कथे, "नहीं, मैं एक झन।" त हमर गैंग में शामिल हो जा न भइया। कहाँ ते अलग रहिबे? देख, ओ तुलसीदास रामलीला देख के आथे ना, अउ चोट्टा मन संग टक्कर हो गे, अउ टक्कर होइस त कोन अस किहिस नी, त तुमन हरो तिसने महूं हरों भइया कहि दिस। चोरहा मन कथे, "यहू चोट्टा हे तिसे लागथे भइया।" अउ एके झन हे जी हा, तेकर ले हमर गैंग में शामिल कर लो। त हमर गैंग में रबे, तुलसीदास कथे, त का करे लाग? हमन चोट्टा, अउ तहू चोट्टा किहिस गा। तुलसीदास समझ गे, बस, एमन चोर ए ददा। अब महूं ल अइसने समझथे, ले तुम्हरे मन सर रहूं, अइसे किहिस गा। त ते अभी नावा नावा, हमर आइडिया नइ पाए, कइसे चोराथन तेला। हे, एक दू दिन तोला ट्रेनिंग देबो। त मैं का करहूं? कथे, एक काम करबे, हमन खुसरबो ना, तिहां गेट में ते खड़े रह, अउ कोनो आदमी आही तहन सीटी मारबे, सीटी मारबे, अउ सीटी मारबे तहन भागबो, अउ इल्ली भांठा म सबो झन संघराबो। कन्हो डहर ले हो भागना हो तहू भागबे, सीटी मारते मात्र नहीं तोला मार दिही किहिस। तुलसीदास कथे, हव भई किहिस। तुलसीदास तो ठान डारे हे, दोकहा हो, मोर रहत ले कइसे चोराहू रे कहि। संत ना हो, ओ का कहि दिस, तुमन हो तइसने महूं हरों कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे चारों झन चोरी करे ल खुसरे, हव, अब विकराल चोर हे भई ओमा। अउ जइसे धरत रहय मोटरा ल उठाबो कहाय, अब तो चोरात होही कहिके फर्र के सीटी मार दे गा। सीटी मारे कहाँ के मन धरे ददा, पल्ला भागे, अउ पल्ला भाग के इल्ली भांठा म, यहू भागे उंकर संग। अउ जाके सकला जा, कइसे वो आदमी आत रहिस भइया, हब्बा लउठी धर रिहिसे कहि दे। जबरन के तुलसीदास। अच्छा करे यार, आज ते नी रहते त हमन ला मारे रहतिन भइया। अच्छा करे जी ते संघर गे ते। फेर दूसरा जगह गिन, हे नी? फेर आधा रात के बात हे, चलो दूसरा जगह जाएंगे कथे, चलो। फेर गिन, देख भई ते देखत रह, हव, आही त मारबे, कोनो नी आही झन मार। कइसे जबरन के सीटी मारहूं यार, कहाय। अउ फेर खुश रही, जइसे ओमन धरे ल धरबो कहाय सीटी मार दे हे गा। फेर भागे मन तीनों झन, फेर सकलाय उहां। कइसे? कतवा घर वाला उठ गे रिहिस भइया, बीड़ी पियत रहिस। अच्छा करे यार, अइसे कहाय, अभी रात बांचे, चलो एको जगह अउ जाबो, ट्राई मारबो। फेर गिन एक जगह, फेर गिन हे, हाँ, फेर गिन तब तो, फेर चोरी करे ल धरत रहा, फेर सीटी मार दिस हे गा। फेर सकलइन, त सबले बड़े चोर रहा ते कथा, हाँ, ए दार में काला बरी मसाला हे भइया। हमन चारे झन रहेन ते बने रहिसे, ए संग रहे तब ले सीटी परत हे। कइसे? अतका हमन चोरी करथन, कोई नी जाने यार। अब ये एकरे आले सीटी परथे, अइसे किहिस नी। हाँ, तहन अब पोहाय ल नी धरिस गा, अंजोरहा होय ल धरिस, ओतका जुवान ले चेहरा नी दिखत रिहिस। हाँ, अंजोरहा होय ल धरिस, तहन तो चोवा चंदन अउ लीटी दिखिस। चारों झन घेरिन ओला, ते कोन अस रे बता, अइसे कहे। हे नी? ते कोन अस तेला बता। अब कहि देते हे, तुमन हरो तइसने, मैं हरों कहिके। बोल। त बने त कहेंव भइया, कइसे? तुमन हरो तइसने महूं हरों। त हमन चोट्टा हन, त ते चोट्टा हस, हाँ, उसने वाला नहीं, त कइसे? तुमन मइनसे हो ना? हाँ, हमू मइनसे आन जी कइसे? तुमन मइनसे हो नी? हाँ, त हमू मइनसे आन। अउ तुमन कर्म म चोरी करत हो, अउ मैं कर्म म भजन करत हों। बात अतकी तो एक अंतर हे। कइसे? अउ ते कोन अस कहे, त तुमन हरो तइसने महूं हरों कहेंव। मइनसे जतो कहेंव का? धुन पशु पक्षी हों कहेंव। हव, त कइसे? सीटी कइसे मारे तेला बोल? आत रहिसे। कोन आत रहिसे? भगवान आत रहिसे। अइसे किहिस गा। भगवान आत रहिसे, त हमन तो अतका दिन ले चोरी करथन, त एको झन नी आय। हमर करा आथे, हम देखे हन, अउ तुंहर सब ल लिखत रहिस हो। त झन लिख गा, मैं सीटी मारत हों, कहेंव, तहन काट दिस। अउ ओतका दिन ले चोरान तेला, ओतका दिन ले मैं नी रहेंव जी, ओतका दिन के पूरा लिखाय होही कहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तुंहर तीन घर के चोरी के ला मैं ह कटवा देंव। काबर सीटी मार देंव, चोरी नी करे त का? वो नाम लिख डार रहिसे, लेकिन मैं कटवाएंव भगवान का। अउ आन दिन के ला कथे, जतका चोराय हे ते सब उहां नोट हे बाबू, सब हिसाब देना पड़ही। चोट्टा मन हाथ जोड़ लिन, त कइसे कटही? कथे, एक काम करो, मैं करत तइसने बूता ल करो, तहन सब कट जही किहिस गा। चोट्टा मन कान पकड़ लिस, आज ले चोरी नी करन महाराज। काबर भगवान देखथे का? कथे, हव, अउ सब ल लिखथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत के वो प्रभाव होथे, जे अपन संगत में ओला ढाल दिही हो। हव, कइसनो जगह रहा, वो कीचड़ में रही तहू ले नहीं, हव, फूल बनाए के पावर हे ओकर में, तब ओला संत कथे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर मालिक कर सबके खाता हे भइया, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल देता। तुमन जइसे कर्म करे तइसने फल दिही। अउ अभी सुधर जहू त मैं सब ल कटवा दूहूं किहिस नी। चोट्टा मन चलन ल पकड़ ली, त हमन का करबो? कथे सीताराम कहो, अउ का करोगे? मेरे साथ चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चोरहा मन ल घलोक सुधार दिस, संत के प्रभाव होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की।